ए भाभी जी आपन भाई के कमाई रुपया निकाली तब भीतरी जाई देहब ना त ना जाए देहब। ए ननद जी सारा रुपया तो हमार भैया जी तिलक में दे दिलन, अब का दीही रउआ के? 100 रुपया दे तनी लेवे के बाद तो ले ली रउआ। 100 रुपया से ना चली। ए दीदिया लगता के हिनकर भाई इनकरा के पैसा ना दिले तो चला गाड़ी दे के असुल कर लिहल जाओ। चलनी के चालल दुल्हीन सुप के झटकारल हो, कल छुल के दागल दुल्हीन कर चाढ़ी आइलू हो।